होई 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 हमरा देखो हंसे वाली बात मन पर जाले कह डाली जब मुन्ना जी के देखी ले तब एगो ना कहले हैं एगो बूढ़ी रहे आ ड्राइवर जे जाए कहे जे ड्राइवर साहब तनी हमरा के कोरवा में लेके उठा के ऊपर तक हो जा ध दलो ओकरा ओतने में आनंद मिल जाए हिरिस मिट जाए हिरिस मिट जाए ए तेरे तीन जानी रहली साग खोटे खाते चल गेली एक जानी जवान रहली एक जानी बूढ़ी रहली दू जानी बूढ़ी रहली अब जानी जे दू जानी जवान एक जानी बूढ़ी रहली हां साग खोटत रहलो तले खेते वाला देख ले अरे कौन हरे खोटतिया तारे का खोटवाई साग जवान की त भाग गली सब दोनों गोड़ी अब बुढ़ियो भागली पीछे पीछे पूछली सब दोनों गोड़ी की हमनी के जवान बन जा तो भागे नहीं जा आ तू काहे भगलू हा के बताव स तो दू गोड़ी तोहनी के जवान बाड़ू सब भाग गेली हस काहे खला खाते हम न रब रहनी हो पहिला प हमहु भगनी ऐसे ये कौन ठीक बा हमरो और घूम मत जाए का हमरो तो पहले के हिरी से आज अंतरजातीय विवाह के कानून बनल बा भारत सरकार कानून बना दल अगर कोई लड़का लड़की चाहे किसी भी जाति के हो एक दूसरे से प्यार करता है तो कोर्ट में जाकर अपना शादी विवाह करा सकता है माँ बाप ऑब्जेक्शन करने के बाद उसे लॉकअप में ले लिया जाएगा एगो लड़की रहे बड़के घरा एगो डॉक्टर साहब रहे यह के बिरादरी लड़किया के लव हो गई अब बियाह होकर माई बाबू ठीक कोई बड़े इंजीनियर से और लव कर ले बिया अब बारात गई बिया द्वार पर आई पिरोसल बिया बारात द्वार पर गई बिया महतारी कहती कि बबुनी मारो में चलो गुरहथी आई बा लड़किया का कहती अनीस का कहते रे ए माई काय हर गुरहाथी में आई मैं सोना के टीका झुमका वापस करवा दे अरे हम एगो दूसरा लड़का से प्यार करी ले प्यार कर ले ए माई का ह अगर हम उनका से शादी ना करो हां तो हम जोहर खा के मर जाए अरे का कहते द्वार पर बारात लगल बा द्वार पे बारात लगल बा उससे मतलब नहीं खे उ हमर जान हमन उहे हमर जिए के आधार हमन ए माई देखो माड़ो के जौन पास बाटे नु उहे थके ओइ जे रोता रन अगर हमर शादी हो जाए तो लगले पुलिस थाना बुलवा के तरह के जेल में भेजवा दी महतारी आंखें में लोर भर लिया ए बबुनी गुरहथी आई अतुपी अरवासल बाड़ू तब बाबू भाई के इज्जतिए न लेता ऐसा काम मत कर बाप भाई के नाक कटा जाई ई काम मत कर लड़किया बोलतिया का हम जौन समाज में होला तौने गीत गाई कि करबी ना सगाई माई रे देखी जमाना लगले थाना आवता फोन कैले भाई थाना कि लगले थाना आवता मारो के पास धोके मारो के पास धोके रोता दीवाना लगले थाना आवता
कहते लेके माई छोटे घर के लड़का हो बड़का घराना छोटे घर के लड़का हो रात भर गोली चली फाटी समियाना रात भर गोली चली फाटी समियाना कि अरे बार बरिया भागी लेके समियाना लगले अरे जिया खाना आवता माड़ो के पास धके रोता दीवाना खाना आवता माड़ो के पास धके रोता दीवाना के पेरवा सल बड़े भाई भाई बाबू भाई के इज्जत के नहीं खींच ना बोलबे माड़ो के पास धके रोता दीवाना खाना आवता इज्जत ले ले लो जानती की है कर्म करबू तो तारे के सौरिये में नीमक चटा के मुआ दल रहे ए माई कहो ई का कहतर है दू चार लोग के झूठा इज्जत के चलते अपना बेटे के एगो ऐसा घर में भेजत जेकरा के ना हम जानत तनी पहचानत तनी ना सुनले बानी ना जानले बानी ए माई अरे एगो बात सुन ल ऊ हमारे एकदम ख्याल रखी है अनु रानी लेखा हमरा के अपना पलक पर बिठा के रखी तोरा के ए माई हम उनका संगे जीवन भर खुश रहा आधा में से आधा उनका संगे खा लें तो हमार जिंदगी बसर चल जाई इहे ले ना उनका संगे हम जानते रुका गले बानी दूसरा जगह पे जाके कोरा में बैठ के फोटो खिंचवाले बानी करबे माई माई ठीक बा तने देखाओ ओकर फोटो देखाओ फोटो तो कैसन बा हया ओ ये है देखाई चरोरी ई तो रमडीहा वाला उदय है रे ए लालजी भैया देखाई लालजी भाई के फोटो खिंचवा वाला बानी तोरा न बैठ के हमरा बल पर चलता टोला में आइठ के हमरे बल पर टोला में आइठ के चलता अरे दिन मार खात नहीं खे हमरे खातिर खाना अरे जिया लगले खाना आवता माड़ो के पास धके रोता दीवाना माड़ो के पास धके रोता दीवाना लगले खाना आवता डॉक्टर वाराणसी से चल के आयल बानी डॉक्टर CS पटेल साहब हजारों हजार रुपया पुरस्कार मिलल हमारा संतोष भैया साथ से एमआर साहब संपुष्टि हॉस्पिटल बक्सर और वाराणसी की तरफ से 1000 रुपया आई हार्दिक अभिनंदन शुभकामनाएं।
अभी हमरा बिनो डॉक्टर साहब जेकर ऑपरेशन जिनका हाथ से हम लंगड़ भाई के करौलर नहीं बहुत सिर के ऑपरेशन। अरे बाप वो खूनी रहे इनके से करो खूनी रहे तब का डॉक्टर भाई साहब से करा दिला नहीं का भाई मोबाइल पर रवा सब सुनत हो अब उनकर ना कह जाई अब रह सुना है गीत सुना इनको भई रहे अच्छा तो इनकर हम ऑपरेशन ना करो उनकर बादी रहे इनकर बादी रहे इनकर दगवा दी है अब देखी फिर उ लड़की बोलत का कि प्यार कोइले बानी इकरार कोइले बानी संगति अमर के करार कोइले बानी संगति अमर के करार कोइले बानी संग जी मरे के करार कोइले बानी अरे ऐसे नहीं लीला पा बारूद लिखले गाना लगले थाना आवता डॉक्टर साहब अभी हमरा सीताराम डॉक्टर साहब के रिश्तेदार बानी हजारों हजार रुपया पुरस्कार मिलल हार्दिक अभिनंदन शुभकामना बा मारो के पास धन रोबता दीवाना मारो के पास होके रोता दीवाना लगले अब ये से मांगी हो ए माई हमर शादी उनका से करा हमें उनका के अपन पति परमेश्वर मानो में बन ना तो हम जियम ना हम जहर खा के मर चल कोनो बात इ त कानूने बन गइल बा तोरा का मरलो करी अबले त हमनी के फांसे तो भागियो पारा के कोर्ट में पहुंच जेबो ऐसा नहीं करमाई बाबू